तो पूरा ट्रैक्टर ला घुमा देन सीन बर सोचे। मतलब बहुत बड़े बात है भाई, आज तक कभी ट्रैक्टर ला घुमाए नहीं हूँ, आज फर्स्ट टाइम घुमात हूँ। जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, आप सब्बो जम्मो संगवारी मन के स्वागत है संगवारी हो मोर नया ब्लॉग में। और संगवारी हो, देखो आज के ब्लॉग में कितना टाइम स्टार्ट करता हूँ, देखो पीछे, मतलब ये देख 4 बज गे संगवारी हो। काबर कि सुबह से अभी तक सुते हूँ, कहीं नहीं करे हो, नहा कहीं नहीं, एकदम आलसी लगत है। का बता संगवारी हो सच्ची। संगवारी हो, आज ये दे मस्त आगे है एक भैया, भैया के दोस्त। कौन सा साबुन, कौन सा शैम्पू, कौन सा पानी, देखो। भैया नहाए टेक्निक बतात हे। आज हम तरई में जाबो, तरई में। तरई में जाबो। तो अभी मतलब भैया सिखाथे वीडियो रिकॉर्डिंग करना, वो भी डीएसएलआर में, काबर कि मोला नहीं आना। तो हमन अभी जाबो रील बनावे, तो ओकरे सेती कैमरा रहिस तो ही बनाबो, लेकिन मोला नहीं आया, भैया ला आथे तो वो सिखात हे। देखो ऐसे चालू करे के, रिकॉर्डिंग कहाँ से होगा? ये दे, इसको बटन पे दबाना। अरे छोटू कहाँ गया? दबाएगा तो बंद हो जाएगा। वीडियो रिकॉर्डिंग से चालू होगा। हाँ, ये रिकॉर्ड हो गया ना। क्या बज रहा है? फोन है। तो एकदम ब्लर रिकॉर्ड हो रहा है। तो सेट करेगा तो सही होगा ना। हाँ दीदी। तो संगवारी हो, अभी मैं कुछ कुछ वीडियो रिकॉर्ड करे के सीख गया हूँ। तो चलो अब चलथन मस्त फटाफट से अपन, मतलब जिहाँ रिकॉर्ड करबो तेन वाले प्लेस में मस्त कैमरा लेके सब टाइटल देता है ना? सब तेरे वीडियो कैमरा वैमरा पैक करना है। तेरे वीडियो में सब टाइटल है ना? ये देख कॉमेडी भैया। हाँ। तेरे वीडियो में सब टाइटल है ना? का सब टाइटल? सब टाइटल क्या होता है? ट्रांसलेशन। इंग्लिश का हिंदी में। होता है, कहाँ से होगा बताओ ना। वाह। वो वीडियो, वो बोला, बोल वीडियो बना। वो नहीं आता, अब वो ऑनलाइन देखूंगा, सीखूंगा सब टाइटल। तो भाई लोग, अभी अपन एक, सॉरी संगवारी हो, तो संगवारी हो, अभी मैं एक नंबर मस्त तैयार हो गए हूँ। अब कैसे दिखत तेन ला कमेंट करके बताओ, मस्त दिखत नहीं? मतलब मैं ना, मैं अभी बनाने जाने वाला हूँ रैप वाले सॉन्ग में अपन रील, और इसी तरह ऐसे तैयार हो गए हूँ। तो चलो मस्त चलथन। ये देख हमर ये तको पैक हो गए, एक कैमरा और ये स्टैंड। अगर बाई चांस कैमरा में हमन ला बनाए नहीं है तो हमर कर मोबाइल वाले स्टैंड है, हम फोन में बना लेबो। और का कर सकबो भी नहीं है, काज कर डरबो। तो संगवारी हो, मैं एक नंबर मस्त तैयार हो गए, कैमरा में सब पकड़ कर डरे हूँ। अब अभी मैं जाहूँ बाइक में, काबर कि धन्नो नहीं लगो, एकदम आलसी लगत है, चलाए वाला तक मन नहीं करत है। तो सीधा मस्त बाइक में चलथन। ये दे हमर मस्त ब्लैक ब्यूटी बाइक खड़े है। चलो चलथन मस्त दोस्त के घर, उहाँ जाबो वीडियो बनाए बर, मतलब मेन जे है एरिया जिहाँ शूट करना है, मतलब उहाँ। तो संगवारी हो, अभी हमन मस्त जेन लोकेशन में आना चाहत रहे, हमर लोकेशन में हमन आ गए। मस्त रैप वाले सॉन्ग बर अच्छे नहीं, एकदम टूटे फूटे वाले रास्ते, मतलब ये टाइप से। और ये दोस्त को आगे मस्त सुंदर भाऊ, कैसे भाऊ? सब बढ़िया, हम अभी शूट करेंगे, यहाँ करेंगे, एक झन आदमी चाहिए। हाँ संगवारी, हम दू झन हन, एक झन अउ चाहिए हमन ला, तीन झन आदमी में शूट होही, काबर कि दू झन में नहीं हो सके। त एक झन जुगाड़त है, अगर नहीं मिली ना तो हमन ला सीन चेंज करे लगही, काबर कि ओती आदमी मन है, इहाँ नहीं है, इहाँ ओमन आ नहीं सके अभी, ओकरे सेती चेंज करे लगही। देखथन तो थोड़े देर फोन वोन करके का बोलथे तेन ला। तो संगवारी हो, हमर प्लान पूरा चेंज हो गए। अब ये वाले शूट नहीं आही हमन, मतलब ये वाले सीन नहीं आही, हमन दूसरा सीन में जाबो, काबर कि ना उहाँ आदमी मन मिलही, इहाँ आदमी मन नहीं मिले, तो फिर इहाँ शूट करे से कोई मतलब नहीं, काबर कि हमर शूट अच्छे से नहीं हो पाही अगर आदमी नहीं रही त। ओकरे सेती हमन अब जाबो वहाँ ती, मतलब नदी में, नदी के पास शूट करबो एक नंबर मस्त खतरनाक वाले। कैसे भिड़ू? चलो चलथन अब मस्त नदी तरफ। तो संगवारी हो, अभी हमर एक ठो शॉट कंप्लीट हो गए रोड वाले, मतलब हमन जात रहे ओती नदी तरफ, लेकिन यहाँ भैया मन आ गए ना, तो पूरा भैया मन बना दिन वीडियो ला मस्त। एक ठो शॉट तो कंप्लीट हो गया, बाकी शॉट ओती आगे में बनाना है नदी में। तो चलो चलते हैं मस्त नदी में। कैसे भिड़ू? नदी और गाड़ी में बनाना है, गाड़ी और नदी दोनों हम लोग में बनी, मतलब चार चक्का गाड़ी है तो दो चक्का है। तो तो संगवारी हो, अभी हमन मस्त, मतलब जे एरिया में शूट करने वाले रहेन, वो एरिया में आ गए हन। मस्त देखो, सब चीज़ है यहाँ, मतलब जे हमन ला चाहिए ना, वो चीज़ है यहाँ। मस्त जेमे जेमे हमन शूट कर सकते हैं, ऐसे ऐसे टाइप से। अभी तो गाड़ी तक है, गाड़ी में तक कुछ कुछ शूट लेना है, और इतनी उतनी करके पूरा एकदम फिक्स शूट लेना, मजा आ जाही सच्ची में, खतरनाक वाले। तो संगवारी हो, अभी हमन मस्त सीन करने वाले तैयार हो गए हैं, लेकिन देखो सीन करे बर हमन पूरा ट्रैक्टर ला घुमात हन, ट्रैक्टर इसे खड़े रहिसे तो ओला पूरा घुमात हन। एक नंबर सीन आही, मस्त मजा आ जाही। एती ले मतलब सनलाइट एती ले पड़े से तो ट्रैक्टर ला घुमाए लगिस, काबर कि इसने में सीन नहीं आतिस ना ओकरे सेती। ये दे भाई ट्रैक्टर है सुंदर दाऊ के, तो पूरा ट्रैक्टर ला घुमा देन सीन बर सोचे। मतलब बहुत बड़े बात है भाई, आज तक कभी ट्रैक्टर ला घुमाए नहीं हूँ, आज फर्स्ट टाइम घुमात हूँ। अब जबकि अभी कुछ नहीं होता बोले, कोई नहीं, सीन करबो, मजा आही मस्त। तो संगवारी हो, ये वाले सीन में मैं बनत हूँ अभी किसान, तो ओकरे सेती मैं ट्रैक्टर ला ऐसे मुड़वा हूँ। और ये दे हमर कैमरामैन तको तैयार हो गए। तो चलो मस्त कैमरा में करथन रिकॉर्डिंग एकदम मस्त। अब मैं एकदम किसान बन गया हूँ, मतलब, और किसान ट्रैक्टर में बैठे रहिथे, ऐसे कुछ सीन है, जब रील आही ना तो ओला मैं लिंक दूँ तो देखू मस्त। चलो फटाफट से बना लेथन भाई, टाइम कम है। तो संगवारी हो, हमर पूरा किसान वाले शूट है, एकदम खतरनाक हो गए मस्त। देखो ट्रैक्टर तको सीधा आ गया मस्त पूरा। अब चलो करथन मस्त एक नंबर वाले, मतलब रैप वाले जो बीट है ना, ओला शूट करे के बचे है अभी, तो ओला फटाफट से मस्त शूट कर लेथन। संगवारी हो, अभी और हमर संग हो एक ठन बड़े वाला गेम, मतलब ना हमन पूरा शूट कर रहे हैं, दो चार शूट बचे रहिस, गाड़ी वाला एक ठो शूट बचे रहिस, मस्त गाड़ी में आ गए हन। और गाड़ी वाला शूट नहीं हो पाई संगवारी हो, काबर बताओ, काबर कि हमर जो कैमरा है DSLR, ओकर बैटरी खत्म। और गरीबी में आटा गीला ही ल किथे भाई, कैसे? एक्स्ट्रा घलो नहीं है यार। हाँ, एक्स्ट्रा बैटरी रहितिस या फिर काकरो कर ले मांग के चलाते, ऐसे भी नहीं है संगवारी। हमर कर ले दे के कैमरा देखे ल मिले थे कभू काल के जन्म में, पहली बार कैमरा देखे में वीडियो तको बनान तो वीडियो गए पूरा, मतलब बैटरी पूरा खत्म हो गया। हमर कर चार्जर तको नहीं, दूसरा कर ले चार्जर मांग के मैं कर रहा हूँ चार्ज। देखो बिना चार्जिंग के इसने खेलत हे बंदा हो का। एकदम संगवारी हो, मतलब पूरा दिल और फेफड़ा दोनों उदास हो गए सच्ची। का बताओ, एकदम मस्त, मतलब लास्ट में जो मेन जो लास्ट की चीज रहिस ना, वो एडिट हो, मतलब शूट हो जाती तो और मजा आती सही में। लेकिन जितना एडिट हो, मतलब जितना शूट हो उतना बहुत है लगभग, कैसे बहुत है नहीं, बस ओमे लिपसिंग नहीं आई, वॉकिंग है वही बस आई, टॉकिंग नहीं आई, सिर्फ वॉकिंग आई। नहीं हो रहा। नहीं हो रहा। तो संगवारी हो, हमन अभी कैमरा में साम दाम दंड भेद सब करके चालू करे के कोशिश करें, लेकिन कैमरा में पावर ही नहीं है तो कहाँ चालू होही? नहीं होत चालू, मतलब कैमरा चालू होत लेकिन वीडियो ऑन नहीं हो पात, काबर कि पावर नहीं है, पावर पूरा खत्म है। कोई दिक्कत नहीं, चार्जर मिलही देखबो, नहीं फिर वही ओतके वीडियो ला एडिट करबो। तब जितना ही बने एक नंबर बने है, उतना मजा आ जाही सच्ची। तो संगवारी हो, बैटरी खत्म होए के कारण हमार हो गया पूरा बैकअप, हिचकी तको चालू हो गई सच्ची में खतरनाक वाले। तो चलो अब मस्त कैमरा ल पैक करथन अउ चलथन वापिस घर। तो संगवारी हो, मैं वापिस एकदम मस्त घर पहुंच गया हूँ। संगवारी हो, अगर एहे रहितिस नहीं, मतलब चार्ज रहितिस, तो मस्त मस्त शॉट आतिस संगवारी हो, मजा आ जातिस सही में, एक नंबर। चलो, अभी कैमरा रख देथन, चार्ज नहीं। अउ संगवारी हो, ए रील हा आज नहीं डालो मैं, काबर कि आज तो एडिट कर तो वैसे भी लग जी, ब्लॉग भी एडिट करना, फिर रील एडिट करना, कल नहीं फिर परसों डालूँ मैं अच्छा देख के, काबर कि बता, ओमे से अब फोन में कैसे लेना, वो मोर नहीं, काबर कि एडिट तो मतलब फोन में करे लगी, तो फिर कैमरा से फोन में लेना, ओकरो बैटरी तो गए हुए, फिर चार्जर जुड़ा लगी, फिर ओला चार्ज करे ली, ओकर बाद मोर फोन में आही ओहा, तब वही सब काम है। अभी तो कुछ नहीं है, आज सिर्फ ब्लॉग एडिट हुई और कल सवेरे ब्लॉग आई मस्त 9 बजे रोज के ब्लॉग आथे, देखे करो संगवारी हो, लाइक सब्सक्राइब शेयर जरूर करे करो संगवारी हो। मस्त संगवारी हो, आज शूट में तो एक नंबर मजा आ गया, लेकिन संगवारी हो मोर हिचकी एकदम मारते नहीं और सर्दी तक एकदम फुल ज्यादा हो गए है, तो फिर अभी तबीयत एकदम खराब हो जाते। अब हिचकी कैसे नहीं मारे समझ से भाई, भाई कल से इतना हिचकी हिचकी होवत है, मारबेच नहीं करत है। तो चलो संगवारी, सबसे पहले खा लेते हैं फटाफट से खाना ला मस्त। आज बने है मस्त दाल भात पापड़ और टमाटर की चटनी। तो संगवारी हो, अभी मोर एकदम मस्त खाना पीना हो गए। अभी ये दे भैया आइस ना, तो भैया हो गए दोनों जन मस्त दे वीडियो ला अभी मोर फोन में लेबो कहा था, लेकिन बैटरी एकदम कम है, मतलब कैमरा में जो वीडियो रिकॉर्ड करे ना, अभी मोर फोन में डालबो, लेकिन बैटरी बहुत कम है संगवारी हो कैमरा के, तो शायद ही सपोर्ट कर पाही, जितना कर पाही उतना लेबो, इसे सोचत हन, लेकिन देखबो का होही तेन ला। तो संगवारी हो, हमर प्लान हे तो बुरा तरीके से पूरा फ्लॉप हो गे, काबर कि फोन मतलब कैमरा में एको बूंद चार्ज नहीं रहिस ना, तो एको बूंद एक ठन फोटो तक नहीं आई संगवारी हो। मतलब आ रहितिस तो मस्त फोटो मन तको दिखा रहितेंव, कहा रहे मस्त मस्त खिंचा हते मतलब, लेकिन एको बूंद कुछ नहीं आइस। अब देखबो कल चार्ज करके जुगाड़ अगर मिलही तो चार्जर के जुगाड़ उगाड़ हो जाही ना, तब वो ह निकलही पूरा वीडियो फोटो मन ह, नहीं फिर नहीं निकले। अउ संगवारी हो, सर्दी ह ना एकदम शाम होथे तहन फेर बढ़ जाथे, एकदम कइसे लगथे पता हे, सर्दी सर्दी सेती। ओकर सेती चलो संगवारी हो, आज के ब्लॉग ला यहीं पर करथों खत्म। अउ वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक, सब्सक्राइब अउ शेयर जरूर करो संगवारी हो। ओके संगवारी हो, बाय। ये दे भैया अभी वीडियो चेक कर करके तो देखत हे, अब आही कि नहीं पता नहीं, देखथन का होथे तेन ला।